जैसे कि दीदी सुन ली है सासे पुतोहिया वाला चर्चा कर दे, दूसरे कर दे। एक बेटा रहे वो बूढ़ी माँ के, वो बेटा के नौकरी लगल रहे, बहुत कठिन से बेचारी बेटा के पालन, लेकिन बेटा माई के शरीर गिर गए दीदी, तब पर भी बेटा शादी न करे कि माँ हम तो कोक के जलमल ही माँ, तोरा हम दूगो रोटी एक लोटा पानी दे दे, लेकिन पराया घर के बहू आवा है माँ, टोला मोहल्ला में हम देखे माँ तो हमरा देखल पार न लगे है, हम माँ शादी ना करबो, हम ही तोरा सेवा करके देबो। कल की बेटा केतनो मार गरिया के देती बेटा, लेकिन बेटा पुतो आबत तब न पोता के मुंह देखम जरी हमरा शौक श्रद्धा मेटर, बेटा बाबू शादी कर ल। होनी विध महादेव के लीला दीदी की बेटा तो नहीं एक अच्छे रहे, माई के बचन मान के शादी कैलन दीदी, भगवान के लीला कि इतना ऐठल पुतो है आ गेल कि बेचारी के दम टकुआ नियर सीधा कैले रहे। तो तू सीधा रहबा ना रहबा सीधा, एकदम बेचारी की कहे दीदी बेटा के कितनो दुख दे पुतोहिया, लेकिन ना कहे कि रे बाबू हमरा दुख दे लो, नहियो करे सेवा टहल तो बेटा कन्हू से आवे तो माई खैले, माई पानी पी ले, गोर दबावे लगे माई नहई में, लेकिन बेचारी कहे तू पर के जलमल करे चाहे मत पोखे जलमल तो करे है, बेचारी के सुकून मिलते रहे दीदी। कुछ दिन के बाद पढ़ल लिखल बेटवा रहे, ओकर ज्वाइन लेटर आ गेल कि नौकरी लग गेल बेटा के। जब परदेश जाए के बारी आवल तब बेटा के रोमा कल पे कि माँ तोरा तो जिए न दे तू माँ, लेकिन हम तोरा कहाँ ले जियो माँ। कोई बेटा ऐसा है दीदी कि प्राय के जन्म से अब के बेटा सब है कि माई के बिलाला कोई इज्जत न रखा है दीदी, कोई मर्यादा न रखा है, कोई माई के दर्द न बुझा है, लेकिन दीदी अभी तक वो धरती पर वैसा बेटा है कि कहीं जाए लेकिन माई के मर्यादा न भूल। कलन की माँ तू कैसे रह में, हम तो बाहर चल जीवो माँ तो तोरा बच्चे न दे, तुम रक्सिनिया तोरा खा जैते। कल की बेटा चल जा बाबू, तोर जिंदगी के सवाल हो बेटा, तू हमरा ये गोर के बैठवा बेटा, हमर तो कुछ दिन के समय ही बेटा, तोरा जिंदगी भर भी काटेला समय हो, हमरा गोर के रहबा बाबू, जिस तरह से रखिन बेटा वही तरह से रही बाबू, तू अपना काम बिजनेस देख। बेटा माई के बात मान के दीदी सारा चीज माई के खाना पीना वाला ला के रख दिलन एगो रूम में, और तिया के बैठा के प्रेम से समझलन कि सुन एगो बात कहियो, तोरा हम गोर पर रहियो, तोरा जे कमी हो तो जे देवो, लेकिन हमारे माई के कभी दुख न दी है, जैसे जैसे बाल बच्चा के करी वैसे वैसे हमारे माइयों के करी है। ये ना मानी है कि ये दूसर है, बूढ़ के शरीर दीदी बाले बच्चा के तरह हो जाए, जैसे जैसे तू अपन बाल बच्चा के करी है ना वैसे वैसे हमारे माइयों के करी है। तो जाना है दीदी जकरा दिमागवा में भूसबा ठूसर रहे और उल्टे न सूझा और कहलक कि जैसे जैसे बाल बच्चा के खिलाइए पिलाइए वैसे माइयों के करिए, तो देखो कि पगली का सोच लेला। चल गल बेटवा तो कलन की कहलका ना कि जैसे जैसे बाल बच्चा के करिए वैसे वैसे माइयों के करिए। तो चले हमारे बेटवा के नाम लिखावेला स्कूल में पढ़े जाएला, बाल उल कटवा देवे बढ़िया से, आ बूढ़ियों के बाल उल छटवा देवे ओकरो स्कूल भेजा देवे, कहबे कि जैसे करिए बाल बच्चा को वैसे बूढ़ियों के करी। देखू लीला दीदी कैसन कैसन युग में आदमी है। बुढ़िया बेचारी के टेनी अइला कहला कि चल बेटवा कह को कि जैसे जैसे बाल बच्चा के करी वैसे बूढ़ियों के करी। ले गेल बेटवा के बाल काटलक, सैलून वाला के बोलल कि भैया ई बूढ़ियों के हिप्पी काट दऊ थोड़ा। बुढ़िया बेचारी छाती पीटे की बेटा सारा जवानी हमारे ऐसे चल गए बुढ़िया में नतीजा करवावे, हमरा बेटा हमर चल गए हमरा ई की लीला करवावे है। कलन की सैलून वाला बेचारा की तोरा कैसनो न शर्म लगो महाराज, ये बुढ़िया बेचारी के नतीजा काहे ला कैले। कल के ए जी आपको पैसा से काम है कि बोलने से काम है, जैसे जैसे काम करते हैं वैसे वैसे करिए, बोलना क्या जरूरी है। सैलून वाला डर के बेचारा अपना बेचारी के बाल छाट दिलक, छोटा छोटा कर दिलक, लाजे के मारे बेचारी अचरा से झाँप के घरे अइलन दीदी। फिर कहलन कि जाही बेग लावे बाल बच्चा ला बुढ़ियो ला ले अइबै, बेगो खरीदलक, बाल बच्चा ला जीन्स पैंट खरीदलक त बुढ़ियो ला खरीदलक, ओकरो जीन्स पहनाइबै, जैसे जैसे करे वैसे न करबै। ई संबंध सही हकीकत कहानी है दीदी, हंसे के बाद नहीं हकीकत कहानी बीत रहा है। अब के समय वैसा है कि बाना
बहाना बना के छोड़ देगा, अपना दिल से अपना दिमाग से नहीं रहिएगा। तो दीदी अब की कहला कि सब खरीद के लेला, बेटबो के तैयार करे है, अब बुढ़ियों के जीन्स कपड़ा शर्ट पहना के तैयार कैलन, आ के बैग टांग कलन कि जो बुढ़िया बउआ जोरे पढ़े जो। बुढ़िया बेचारी कहे कि अरे बाप ना गाँव में हम कैसे सबके मुड़ी देखाम कि हमरा ई बाना बनैले। बेचारी दीदी रोते के हकते केबारी लगा के घर में बंद हो गई कि फांसी लगा के मर जेबो, लेकिन दुनिया के चेहरा न देखेबो। हमर बेटा चल गया ताई तो हमरा इतना तकलीफ देले। कहलन का दीदी खूब है रोबे कने, भगवान के लीला दीदी की बेटवा आधे रास्ता से लौट के चला लावे, ओकरा फोन आ गेल कि आज नहीं आना है, 10 दिन के बाद आपको आना है। जब बेटवा आवे है तो पहले मैये ला बाई में है दीदी कि सबके देखे हमर मैया कहाँ है। अब तो पुतोहिया कहे कि जे पूछे औटिया से कि माँ जी कहाँ गया, तो कि माँ जी के तू ही ना कहला कि जैसे जैसे बाल बच्चा के करियो वैसे वैसे बुढ़ियों के करिए, तो वो कैलियो तो बिल्ली लगा के बंद हो मरलो कि हरलो के देखे गेलो। बेटवा कहे कौची कैले हमर माई के, क्यों केबारी लगा के बंद है। केबारी पीटे लगल, खोई माई केबारी गे, खोल माई केबारी गे। हम बेटवा अलियो माई खोल माई। बेचारी रोते रोते दीदी कोनाठी में बेहोश हो रही। केबारी तोड़लन त देखन माई के बाना बदलन त बेटा करेजा में मुक्का मारे है। कहे माँ यही से न कहलियो माँ कि तोरा जिंदा रहे ना देतो। एगो टगना पर से कपड़ा खरीद तिरलक एगो साड़ी, हम माई के लपेट के पहना देलक, घर के त्याग करके माई के लेके बेचारा निकल गई। जहाँ रहबे तोरा जोरे जीवन काट लेबे माँ, लेकिन ऐसन को पत्थर नारी जोरे हम जीवन न काट। जैते जैते दीदी एगो जंगल में जाके कहीं गरमजरुआ जमीन रोड के किनारा रहे, झोपड़ी दे देलक, हम माई के वो जे रख देलक, अकलन की माई जे तू रही है खाई है पी है माँ, हम कमाइबो तब पैसा लेके अबो तो तोरा ला घर बना देबो। बेटा चल गए दीदी, महादेव के लीला की सब चीज करके बेटवा गेल, लेकिन बेटवा के जरनामा देवे के मैया के याद न रहल, भूला गेल। सब सारा सामान दे देलन आ जरना न देलन। इतने में महादेव परीक्षा लेवेला पहुंच गेलखिन दीदी कि इतना बुढ़िया सती है, लेकिन आज ओकरा परीक्षा लेही कि हमरा आत्मा के संतुष्टि करवावा है, तब तो एकरा जय जयकार कर देवे, न त ई जंगल में लते जो भटक के ही मर जेती। प्रभु के लीला कौन जाने दीदी। महादेव कह दिलन कि हर हर महादेव, अरे ये है कोई कुटिया में। कलन बुढ़िया हाँ बाबा हम ही, तब कुछ तो भोजन करा दीजिए, हम बहुत दिन से भूखा हैं। हाँ बाबा हम भोजन कराइबे ना, अपने बैठिन। खटिया देलन, बेटवा देलन हल बिन्हा के जे खटिया देलन दीदी, खटिया पर बैठैलन त सब चीज रहे बाबा, लेकिन ओकरा जरनामा न रहे त पकावत कौची कौची से खिलावत भगवान जी के। चकुला बेलना काट के बेटा देलन हल रोटी बेलेला, उ चकुला बेलना के तोड़ के दीदी ओकरा पर तेल छीट के सलाई बार के लहका के चेली के आग पर लिट्टी लगा के आ बाबा के प्रेम से भोजन करा देलन। कलन महादेव बाबा खा लेथिन दिल से, हमर कुटिया में यही है। इतना भगवान स्वर्ग में बास लेके खाहथिन दीदी, उनका लगा है कि इतना प्रेम रतन भोजन हम कभी खाइबे नहीं किए। जो दिल से खिलाता है संतुष्टि से दीदी, वो अमृत से बढ़ के भोजन होता है। और जो छपनो रंग खिलाइएगा, मन में छल कपट रखिएगा, दूर करने से भूखा दलिदर आ गेल है तो राक्षत भोजन हो जाए दीदी, वो दलिद्र भोजन हो जाए। कहलन का इतना अच्छा भोजन कराया मामा, उसको लिए आप जो मांगिए वो देने के लिए हम तैयार हैं। बाबा हमरा कौची देबा, सब चीज देला, हमरा कमी कोई चीज के न देला। अब हमरा एगो पोता दे दा, खाली हमरा पोता दे दा, सेवा करला। पुतोहो न मांगबो, अब पुतोह मांगली लेकिन पुतोह से सुख न कैली, हमरा एगो पोता दे दा। एकदम सेम टू सेम बेटे के सकल सूरत के 5 बरस के लड़का भगवान उनका सेवा करेला दे दिलखिन कि मामा यही तोरा सेवा करथुन, दिल खुश हो। मामा कलन की हाँ बेटा खुश हो। बेटवा आबहन दौड़ल की मैया के जरनामा न दिली तब भूखले हमार मैया मर जैती। जब देखे है कि सब चीज बाबा वहां से गेलन तब महल अटारी कोठा अटारी सब बनल है दीदी, आ सोना के पलना पर पोता बुढ़िया के झूला झूला रहल। बेटा देखन की जो से माई के हमर भगा देलन का कोई
पलने पर से माई कहन की बेटा हो हम ही मैया नहीं हो, हमरा महादेव इतना दे के गेलन, देखा ना एगो तोरे सकल सूरत के हमरा पोता दे के गेलन। तब बेटा के दिल इतना हो गया कि माँ अब हमरा कोई टेंशन ना हो। इसीलिए कहते हैं दीदी कि जेकरा कोई सहारा ना है दीदी ओकरा भगवान सहारा है। इस धरती पर बेटा और मर्दाना पोता पोती नाती नतनी सब माया के जाल है दीदी। जब तक अच्छा कर्म नहीं करिएगा तक कोई सहारा नहीं देंगे, प्रभु देंगे सहारा। भगवान के नाम लीजिए, बोलिए शंकर भगवान की, एक बार बोलो गौरी मैया की, हर हर महादेव की। निकला